लेके फोन। यहाँ सब ऐसा टॉप है, दुकान सारा लॉक है, लगा है यहाँ रेड जोन। समझ रहे हो ना बाबू? हेलो हेलो मेरे बाबू, तुम्हें बता दूं कि हूँ लोन लेके फोन। यहाँ सब ऐसा टॉप है, दुकान सारा लॉक है, लगा है यहाँ रेड जोन। मम्मी करी है मामा से बतिया, सुना सुना जरूरी हाली बा। हेलो बाबू, रिचार्ज कर दो ना, मेरा पैक खत्म हो गया है। एक काम करो ना बाबू, जियो का 399 मार दो ना बाबू प्लीज। गे तोहर के इतना रिचार्ज खत्म हो खलोगे? यहाँ पर पैसा के गाछ है, नोट छपाई थे का कि तोरा के रिचार्ज पर रिचार्ज करवाइत रहते लोग। आ तोरा जब कुछ घटल ना तब तू फोन करेलिस। प्यार मोहब्बत के कहियो आज तक ले बात कैले जी है बारे ता रख के फोन चमकांदी रे लबड़ी काम तोहर खाली जाली बा। फोन पेटीएम खाली बा रे लबड़ी काम तोहर खाली जाली बा। लॉकडाउन में पेटीएम खाली बा। ऐसे न बोला जानू, बुझो मजबूरी। माफ कर झूठी बनाओ अभी दूरी, बनाओ अभी दूरी। ऐसे न बोला जानू, बुझो मजबूरी। माफ कर झूठी बनाओ अभी दूरी, बनाओ अभी दूरी। उतारे लगाबो चाहे बढ़िया बा, हमके निक लागता तोरा गाली बा। तू हमरा के भूलियावत, हम भूलियाए वाला नहीं लागत कि तोहरा चक्कर में हमारा कोठी में के धइल धान गेहूं बेचे के पड़ी। अरे ना फोन तोरी मां का प्रणाम करू। प्लीज बाबू, मेरे बारे में ऐसा मत सोचो बाबू, कर दो ना। और सुनो ना, थोड़ा साथ में नेट पैक भी डाल देना, ओके? रे लबड़ी काम तोहर खाली जाली बा। अभी तक फोन पेटीएम खाली बा। रे खेलनी काम तोहर खाली जाली बा। लॉकडाउन में पेटीएम रे खाली बा। अच्छा तब जाने लगता। करते हो प्यार जदी बात नहीं टालो। तारू 2 दिन से नेट पैक डालो रे, नेट पैक डालो प्लीज ना। करते हो प्यार जदी बात नहीं टालो। तारू 2 दिन से नेट पैक डालो रे, नेट पैक डालो। प्रेमिया मध्यस हो पूरा पानी गैस, प्रियम सोनू राग का दलाली बा। बाबू मेरे सोना प्लीज रिक्वेस्ट कर रही हूँ, कर दो ना बाबू प्लीज, रिचार्ज कर दो ना बाबू। लागत कि तोहरा चक्कर में अब हमारा भिखारी बने के पड़ी। एगो तो लॉकडाउन में देखत रहू कि 1 महीना से फाटल जमा पहला बनी, तोहरा के रिचार्ज कहाँ से करी रे? हां रख फोन, दिमाग मत चाट हमार। रे लबड़ी काम तोहर खाली जाली बा। अभी तक फोन पेटीएम खाली बा। रे लबड़ी काम तोहर खाली जाली बा। लॉकडाउन में पेटीएम खाली बा। हेलो मेरे बाबू, तुम्हें बता दूं कि हूँ लोन लेके फोन। यहाँ सब ऐसा टॉप है, दुकान सारा लॉक है, लगा है यहाँ रेड जोन। मम्मी करी है मामा से बतिया, सुना सुना जरूरी हाली बा। हेलो बाबू, रिचार्ज कर दो ना, मेरा पैक खत्म हो गया है। एक काम करो ना बाबू, जियो का 399 मार दो ना बाबू प्लीज। गे तोहर के इतना रिचार्ज खत्म हो खलोगे? यहाँ पर पैसा के गाछ है, नोट छपाई थे का कि तोरा के रिचार्ज पर रिचार्ज करवाइत रहते लोग। आ तोरा जब कुछ घटल ना तब तू फोन करेलिस। प्यार मोहब्बत के कहियो आज तक ले बात कैले जी है बारे ता रख के फोन चमकांदी रे लबड़ी काम तोहर खाली जाली बा। अभी तक फोन पेटीएम खाली बा। रे लबड़ी काम तोहर खाली जाली बा। लॉकडाउन में पेटीएम खाली बा।
सचो बाबू।